कहतीन पतैया बेलवा कहतीन पतैया तीनों कचनार बा। हरिंदर भैया कतीनों सुतरवा तीनों चमत्कार बा। हरिंदर भैया कतीनों सुतरवा तीनों चमत्कार बा। तीनों चमत्कार बा तीनों चमत्कार बा। पहिला में दया मांगी दूसरा में चर्चा। पहिला में दया मांगी दूसरा में चर्चा। तीसरा में हरिंदर भैया का सुतरवा तीनों चमत्कार बा। तीसरा में हरिंदर भैया का सुतरवा तीनों चमत्कार बा। बेलवा कतीन पतैया तीनों कचनार बा। हरिंदर भैया कतीनों सुतरवा तीनों चमत्कार बा। पहिला में दया मांगी हथवा पसार के तीनों हरिंदर भैया का सुतरवा तीनों चमत्कार बा तीनों चमत्कार बा।